धियां मां-प्यो दी पग्ग होंदियां, जेल्लै पुत्तर बी छुड़ी देन साथ, आइयै कोल बौंह्दियां। हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां। धियां मां-प्यो दी नजारे न, इत्थुआं दे लोक बड़े प्यारे न, जेह्ड़े रली-मिलियै रौंह्दे सारे न। जम्मू दा बाह्वे मंदर बड़ा मशहूर ऐ, जित्थै जम्मू दा हर बंदा जंदा जरूर ऐ। इत्थै भक्तां दी हर दुआ होंदी मंजूर ऐ। NH1 च तुं'दा सारें दा मता-मता मलार ऐ ते में हा तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। साथियो, तुसें दस्सी देचै कि अज्ज जेह्ड़ी अस थुआढ़ी मुलाकात ऐ साहिल अखनूरिया कन्नै करवा दे आं, जेह्ड़े कि सोशल मीडिया च काफी एक्टिव रौंह्दे न ते म्हेशा गै अपनी जेह्ड़ी डोगरी पोइट्री ऐ ओह् लोकें गी सनांदे रौंह्दे न। साहिल जी, सारें कोला पैह्लें ते NH1 च तुं'दा स्वागत ऐ। Thank U Pradeep Sharma ji. ते अज्ज थुआढ़ा जेह्ड़ा इत्थै विजिट होएआ, साढ़े रियासी जिले च होएआ ऐ, ते अज्ज तुस साढ़े दर्शकें कन्नै अपनी केह्ड़ी जेह्ड़ी कविता ओह् सांझी करना चांह्दे ओ? में अज्ज दर्शकें गी अपनी इक डोगरी कविता जम्मू दे उप्पर लिखी दी ऐ, ओह् सनाना चाह्न्नां। जी, जी। साढ़े जम्मू दे बी केह् नजारे न, इत्थुआं दे लोक बड़े प्यारे न, जेह्ड़े रली-मिलियै रौंह्दे सारे न। जम्मू दा बाह्वे मंदर बड़ा मशहूर ऐ, जित्थै जम्मू दा हर बंदा जंदा जरूर ऐ। इत्थै भक्तां दी हर दुआ होंदी मंजूर ऐ। जम्मू गी राजा जाम्बू लोचन ने बसाया, इस करियै एह्दा नांऽ जम्मू पाया। होर बी जम्मू च तीर्थ स्थल मते सारे न, साढ़े जम्मू दे बी केह् नजारे न, इत्थुआं दे लोक बड़े प्यारे न, जेह्ड़े रली-मिलियै रौंह्दे सारे न। जम्मू शा थोह्ड़ी दूर, जम्मू शा थोह्ड़ी दूर कटरा मां वैष्णो देवी दा दरबार ऐ, जित्थै करोड़ें च संगत जंदी हर वार ऐ। ते कन्नै गै बाबा जित्तो दा देवस्थान अघार ऐ, जित्थै मत्था टेकदे सारे न। साढ़े जम्मू दे बी केह् नजारे न, इत्थूं दे लोक बड़े प्यारे न, जेह्ड़े रली-मिलियै रौंह्दे सारे न। जम्मू गी मंदरें आह्ला शैह्र बी गलाया जंदा ऐ, जम्मू गी मंदरें आह्ला शैह्र बी गलाया जंदा ऐ। इत्थै हर इक मंदर और हर इक देवी-देवता पाया जंदा ऐ ते मिट्ठा जम्मू दा हर बंदा ऐ। जम्मू दे अद्भुत गै नजारे न, इत्थूं जम्मू दे अद्भुत गै नजारे न। साढ़े जम्मू दे केह् नजारे न, इत्थूं दे लोक बड़े प्यारे न, जेह्ड़े रली-मिलियै रौंह्दे सारे न। बाह्रले मुल्कें दे लोक, बाह्रले मुल्कें दे लोक जम्मू च चक्कर लाने औंदे, म्हीना-म्हीना इत्थै रौंह्दे। जेह्ड़े इक बार जम्मू औंदे, ओह् दोबारा औन बिना निं रौंह्दे। जम्मू च बड़े तीर्थ स्थान न, जित्थै हर इक बसदे भगवान न, जित्थै हर बेल्लै लगदे जैकारे न। साढ़े जम्मू दे बी केह् नजारे न, इत्थुआं दे लोक बड़े प्यारे न, जेह्ड़े रली-मिलियै रौंह्दे सारे न। बहुत बढ़िया साहिल जी, किन्नी अच्छी तुसें कविता कि जम्मू दे नज़ारे। सचमुच गै अगर अस अपने जम्मू कश्मीर दी गल्ल करचै, धरती दा स्वर्ग इसी अस आखने आं, ते बड़े गै अच्छे नज़ारे न हर जगह दिक्खो। लेकिन कुतै ना कुतै साहिल जी, अगर गल्ल कीती तुसें जम्मू कश्मीर उप्पर, एह् अपनी जेह्ड़ी पोइट्री दस्सी तुसें, खासकर जम्मू प्रोविजन गी लेता ऐ, ते केह् लगदा तुसें जेह्ड़े एल्लै सूरत हाल चला दा ऐ, अस जम्मू प्रोविंस दी गल्ल करने आं, क्योंकि कुतै ना कुतै जेह्ड़ा बाह्रा टूरिस्ट आंदा हा, ओह्दी आमद बी घटी गेई, ते दूआ जेह्ड़ा एह् कोविड-19 दा दौर चला दा, केह् आखना चांह्दे तुस? में माता वैष्णो देवी अग्गें इ'यै अर्ज करा दा कि जल्द कोला जल्द साढ़ा देश कोरोना मुक्त होऐ और असें अग्गें पिच्छें जाने दा थोह्ड़ा टाइम लब्भै कि अग्गें पिच्छें जाइयै लोकें गी समझाचै कि डोगरी बोलो, अपनी डोगरी अग्गें बधाना, प्रमोट करना चाह्न्नां में कि साढ़े डोगरे बी दुनिया च कोई इक, मतलब कि अलग गै अपना दस्सन कि अस बी इद्धर जम्मू च रौह्न्ने आं, डोगरे शान दस्सन अपनी। बिल्कुल, बिल्कुल स्हेई आखेआ तुसें। कुतै ना कुतै डोगरी गै ऐसी भाशा ऐ, क्योंकि जिन्नी साढ़े डोगरें दी अपनी डोगरी बिच सोचने दी क्षमता ऐ, ओह् दूई भाशा बिच नेईं होई सकदी, इस बिच कोई दो राय नेईं ऐ। ते एह्दे अलावा तुस साढ़े दर्शकें कन्नै अपनी केह्ड़ी जेह्ड़ी कोई कविता सांझी करना चांह्दे ओ? इक कविता में होर लिखी ही, ओह् मेरी कविता धियें दे उप्पर ऐ। जी, जी। ओह् सुनो मेरे कोला। धियां मां-प्यो दी पग्ग होंदियां, जेल्लै पुत्तर बी छुड़ी देन साथ, आइयै कोल बौंह्दियां। हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां, धियां मां-प्यो दी पग्ग होंदियां। धियें दा कोई असली घर नेईं होंदा, धियें दा कोई असली घर नेईं होंदा, इ'नेंगी अपना घर छड्डियै पराए घर जाना पौंदा। पराए घर बी जाइयै केइयें गी सुख नेईं थ्होंदा, केईं बारी गालियां पौंदियां, धियां मां-प्यो दी पग्ग होंदियां। हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां। पुत्तरें कोला ज्यादा वफादार होंदियां न धियां, पुत्तरें कोला ज्यादा वफादार होंदियां न धियां। मां दे कम्म च मददगार होंदियां न धियां। जेल्लै जंदियां बेगाने मां-प्यो गी बड़ियां याद औंदियां। धियां मां-प्यो दी पग्ग होंदियां, जेल्लै पुत्तर बी छुड़ी देन साथ, आइयै कोल बौंह्दियां। हर सुख च हसदियां और हर दुख च रोंदियां। धियां मां-प्यो दी पग्ग होंदियां। बहुत खूब, बहुत खूब। कुतै ना कुतै जेह्ड़ा तुसें धियें उप्पर एह् पोइट्री अपनी छोटी जेही लिखी दी ऐ, बड़ी गै विचार करने आह्ली गल्ल ऐ, की के बिल्कुल स्हेई आखेआ तुसें धियें दे बारे च, जो बी उं'दी इक, क्योंकि कवि गै अपने कुछ चंद लाइनें कन्नै तुसें इक धियें दी पूरी तस्वीर दस्सी छुड़ी। ते तुस NH1 दे राहें अपनी तरफा दा थुआढ़ा केह् सनेहा ऐ? मेरा सनेहा एह् कि असें अपने धियें गी पुत्तरें बराबर गै समझना चाहिदा। और अजकल दिक्खो कि अजकल लोक धियां, मतलब कि धियां लोक, मतलब कि दिक्खा दे गै नेईं। धियें आह्ली भेठी बी ध्यान देना चाहिदा। धियां अजकल पुत्तरें कोला बी ज्यादा, मतलब कि पढ़ा लिखा दियां। दिक्खो तुस कुतै बी, मतलब कुतै बी दिक्खी लैओ तुस, पढ़ाई च दिक्खी लैओ, नौकरी दिक्खी लैओ, धियां गै धियां, अग्गें गै अग्गें न धियां। धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै साहिल अखनूरिया, बेसिकली इक बैकवर्ड ग्रांऽ ऐ, बड्डा ग्रांऽ दे रौह्ने आह्ले न ते अपनी जेह्ड़ी कोशश करदे न डोगरी कविता लिखने दी। ते अस बी NH1 दे सारे श्रोतें गी आखगे कि कैसी लग्गी इं'दी अज्ज दी जेह्ड़ी पोइट्री, एह्दे उप्पर अपनी जेह्ड़ी राय जरूर देओ। जै डुग्गर, जै डोगरा। कैमरामैन दीप सिंह दे कन्नै में प्रदीप शर्मा, NH1 Reasi.